అమ్మా నాన్న నాథల పుణ్యక్షేత్రం. रुद्राय नम नमस्ते रुद्रमन्यभूतोदशेवे नमः नमस्ते सुधन्वने बाहुभ्यामुदये नमः यात ईशश्वदमा शिवं भवदेतनुः शिवाद्रव्या यातवदयान रुद्रमृडया याते रुद्रविजवादनो रघोरा पापकाशिनी दयानस्तन्वाचन्दमिया गिरिशन्धाभिजाकशीः ओम घोरेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः श्री सोमनाथ ज्योतिर्लिंगेश्वर स्वामी देवताभ्यो नमो नमः आनंदकर्पूर दिव्यमंगल नीराजनं दर्शयामि हरणः पार्वतीपते हर हर महादेव शंभो शंकर नमः शिवार्पणमस्तु. అమ్మా నాన్న నాథల పుణ్యక్షేత్రం.